सियावर रामचंद्र की जय। चंदन है इस देश की माटी, तपोभूमि हर ग्राम है। बाला बाला देवी प्रतिमा, वशो वशा श्री राम है। ऐसे पावन माटी को कोटिशः प्रणाम है, कोटिशः प्रणाम है, कोटिशः प्रणाम है। भगवान श्री राम के कथा अपार है, अनंत है। हरि अनंत हरि कथा अनंता, कही सुनही बहुविधि सब संता। जेकर पार सारद शेष महेश भी नहीं पा सकिस, तो मैं तो एक अबोध नारी हरों, फिर भी कभी नहीं मैं चतुर कहाऊं, मति अनुरूप राम गुण गाऊं। आप सबके मुखारबिंद ले सुने कथा प्रसंग ला आप सबों के बीच में रखे के छोटे से प्रयास। आओ, कथा ले पूर्व मानस मंच में विराजमान संत शिरोमणि बाबा तुलसी के समान गुरुजन के श्री चरण कमल में प्रणाम करत, सुंदर मीठ मीठ बोली ला मंच ला सराबोर करइया आदरणीय उद्घोषक महोदय जी के श्री चरण कमल में प्रणाम करत, सुंदर ए मंच ला आयोजन करइया, सूत्रधार करने वाला समस्त आयोजक समिति के गुरुजन के श्री चरण कमल में प्रणाम करत, श्रोता सुधी के रूप में विराजमान पिता तुल्य बड़े बुजुर्गन, ममतामयी वात्सल्यमयी माता बहन, नन्हे मुन्ने बाल गोपाल, ग्राम के समस्त नर नारी देवी देवता, यूट्यूब वाले भाई, आप सबके श्री चरण कमल में सादर प्रणाम करत, आओ चलबो सीधा सीधा कथा प्रसंग के यात्रा। लंका कांड, षष्ठम सोपान लंका कांड, और जहां पर सुंदर बाबा तुलसीदास जी महाराज लिखथे दोहा नंबर 21, 2 और 1, है ना? 2 और 1, 21, जहां पर लिखिस, हम कुल घालक सत्य तुम, कुल पालक दस शीस, और अंध बधिर न अस कहही, नैन कान तव 20। सियावर रामचंद्र की जय। बहुत ही सुंदर और बहुत पावन और गूढ़ प्रसंग है, आप सबके बीच में रखे के, है ना, प्रयास करहूं। अउ आप सब ला पहले निवेदन करों कि ए ऐसे प्रसंग, अनूठा प्रसंग है, जेला आप मन सुनहू त हृदय गदगद हो जाही मैया हो। अब सबसे निवेदन, जतका देर ले राम कथा होही, ओतका देर ले आप मन ला बैठने है। हाव नहीं कहा वो, हाव बैठना है ना? तो एक बार जयकारा के साथ में बताना है कि खुरसूपाली वाले मन कैसे हैं, कैसे हैं? हाँ, अब हमन नवा नवा लेथन ना भैया नाम ला, भुलायल हो जाथे। ले तुमन कहा गुजरा, अच्छा सरल है त कही डरे हो। अउ ढेठा, ढेठा गांव सुने हो? अउ तुम्हार गांव का नाम है? खुसरूपाली। अब हमू मन सीख गए। त एक बार जयकारा अउ ताली होना चाहिए, अउ ऐसे जयकारा होना चाहिए कि जतका झन बैठे हन ते मन ला रोष आ जाए, अउ यूट्यूबर वाले भैया ला जोश आ जाए। हाँ, हमन तो हवन रोष में, भैया ला जोश आ जाए, अउ एकदम ऐसे कॉपी करे कि मत पूछ। जय जय श्री राम, बोलो पार्वती पते हर हर महादेव की, बोलो संत समाज की, ग्राम देवी माँ शीतला की जय। ए हुई बात, एक बार ताली। प्रेम से बोलिए राजा रामचंद्र की जय। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। सर्वकार्येषु सर्वदा। प्रेम से बोलिए राजा रामचंद्र की जय। जय श्री राम जय राम जय जय राम। श्री सीताराम। वर्णानाम् अर्थसङ्घानां रसानां छन्दसामपि मङ्गलानां च कर्तारौ वन्दे वाणी विनायकौ। ध्यानमूलं गुरुमूर्ति पूजामूलं गुरुपदं मन्त्रमूलं गुरुवाक्यं मोक्षमूलं गुरुकृपा। सिया राम मैं जानी सभी का करती हूँ पग वंदन। आके सभा में विराजे रहो हे अंजनी के नंदन। हम कुल घालक सत्य तुम कुल पालक दस शीस। अंधौ बधिर न अस कहही नयन कान तव 20। सियावर रामचंद्र की जय। परम अनुरागी संत समाज, आज बड़े ही सौभाग्य के बात हे कि सुंदर आपके गांव में त्रिदिवसीय रामकथा रूपी अमृत धारा प्रवाहित होवत हे। अउ आज द्वितीय दिवस के बेला में अंतिम पड़ाव के क्षण हे, जहां पर आज हम सबला रामकथा कहे के सुंदर अवसर प्रदान करेव। समस्त ग्रामवासी आयोजक समिति ला सादर प्रणाम करत आभार हे। अउ चलो चलबो षष्ठम सोपान के यात्रा लंका कांड। मैया हो, लंका जाए बर पड़ही आप मन ला। लंका जाहू कि नहीं जाव? जाहू, जाहू। त हाथ ला उठा के कनी बताओ, ए दे दे मन जाबो कहिके। अतका झन जवइया त गाड़ी किराया करे लागथे। त अब लेगना हे तब बस अतके झन जाहू, बाकी मन नहीं जाव। हैं? डर लागत हे? रावण ला देख के डर्रात हो का वो? नहीं डर्राव ना, कुर्सी पाली मन ह। नहीं डर्राव ना, तुमन सुधार ले करो। नहीं डर्राव ना, त कोन कोन जाहू जरा हाथ ला उठा के बताओ। अभी तक कम हे, अतका झन मन तो हमरे गाड़ी में हमा जाहू। हाँ, ऑटो में। बड़े वाला नहीं लगाए लागे। चलो ठीक, अतकी झन जात हे, बाकी मन बाद में मत कहू नहीं लेगिस कही, काबर उहाँ जो चीज देखे बर हमन जात हन ना, वो बड़ा सुंदर हे मैया। लंका में का चीज बड़ा सुंदर हे अउ काकर संग में जाना हे? बेंदरा के पूछी ल धर के जाना हे। बोल लखन सिया रामचंद्र की। बेंदरा के पूछी ल धर के जाना हे, काबर भगवान राम ह लीला करे हे अउ लीला में माता भक्ति स्वरूपा सीता के हरण हो चुके हे मैया। अब हरण हो गए, तब आज दू झन दूत भेजिस भगवान ह। एक झन भेजिस क्रांति दूत अउ दूसरा नंबर में भेजे हे शांति दूत। एक झन क्रांति करके आ गे हे हनुमान जी महाराज, तहलका मचा हे भयंकर, पूरा लंका ला धू धू करके जला हे। ये हरे हनुमान जी महाराज। अउ दूसरा नंबर के बेंदरा अभी आए हे, जेकर नाम का हे? अंगद। जेकर नाम का हे? अंगद। अंगद जी महाराज शांति दूत बन करके आहे। भगवान राम कथे विचार करथे, अरे का होइस, अधर्मी हे, पापी हे, लेकिन का करबे, जीव हे। अउ जीव समझाना हे, समझाए ल पड़थे, काबर भगवान हरे, वइसने नहीं मारे कोनो ला बिना समझाए। फेर भेजे हे अंगद जी महाराज ला। अंगद जी महाराज ला भेजिस, अंगद जी महाराज आज लंका में प्रवेश करे हे। जब लंका में प्रवेश करिस, तब फेर बेंदरा ल देख के सब लंकावासी राक्षस मन डर्राए लग गे। एक झन बेंदरा आए रहिस भगवान, पूरा लंका ल जला गे हे, जला गे हे। अउ आज दूसरा नंबर के फेर बेंदरा आ गे, कोन जनी ये का करही, सब झन ला डर लग। अउ तुमन का करथो, बेंदरा ल देखथो ता? बेंदरा ल डरवाथे मन देख। तुमन नहीं डर्राव बेंदरा ला, सही बात हे नहीं? तुमन डरवाथो बेंदरा ला, बेचारा डर के मारे भाग जाथे दूसरा घर। नहीं डर्राय? हाँ, सही बात हे, नहीं डर्राय। इहीच बेंदरा के खासियत हे, यहू बेंदरा नहीं डर्राय। राक्षस मन ला भेजे हे अंगद जी महाराज ला लाए बर। रावण कथे, "जाव तो, कोन बंदर आहे?" कथे, "जाव देख के ओला पकड़ के लाव।" फिर बंदर आ गे हे, "मैं जरा मजा चखाता हूँ," कथे। कोन हा? रावण हा। सब असुर मन ला भेजे हे, राक्षस मन ला। राक्षस मन गे हे अउ अंगद जी महाराज ला बांध करके ला हे आज। अब बांध करके जब लइस, देखथे सभा लगे रहय मैया। अब वो सभा में कोन बइठे हे? रावण बइठे हे। रावण देखे, रावण हो। के झन मुड़ी वाला रथे रावण? 10 ठन मुड़ी। अउ के ठन आँखी? जल्दी गिनो। 10 ठन मुड़ी हे तेकर के ठन आँखी? आई? 20 ठन। अउ के ठन कान? हाँ, गुड, गुड। ताली बजाओ मोर बेटी मन बर एक बार। ए हरे रामायण सुनइया। त जानथे, कई जगह नहीं जाने, तुमन जान डरे हो। अब बताओ, रावण बइठे, अहम रावणमस्मि कथे। रावण ला तुमन जान रहो, अब कतका विकराल रिहिस, 10 ठन मुड़ी वाला, एक झन मुड़ी वाला मन तो अतका अत्याचारी हन, हवन कि नहीं हन? अब वो 10 ठन मुड़ी वाला रिहिस, त कतका अत्याचारी रिहिस होही, है कि नहीं? अब रावण बइठे रहा, उही सभा म अंगद ला लान के खड़े करा दिस। अंगद देखथे, मैं भी किसी से कम नहीं कथे। का कथे? मैं भी किसी से कम नहीं। पूछी ल बढ़िया अइसे गुरमेटिस, बड़े जन आसन बनइस। अब ओमे का होगे, अंगद हा ऊपर में बइठ गे। अब रावण अउ अंगद बराबर। अब बोल रावण, क्या बोलना है तेरे को कथे। कोन हा? हाँ, अंगद जी महाराज। अब अंगद जी महाराज अउ रावण में वार्ता होय बर लग गे। काकर काकर बीच में मैया? अंगद जी महाराज अउ रावण के बीच में वार्ता होय बर लग गे। आज रावण कथे, कह दसकंद कौन तै बंदर, मैं रघुवीर दूत दसकंदर कथे। प्रश्न के ऊपर प्रश्न और प्रश्न के उत्तर तुरंत। हम किसी से कम नहीं वाला सिस्टम। रावण कथे, अरे बंदर तू कौन है? अइसे कथे। कोनो पूछत हे, अरे बंदर तू कौन है? कथे। तब अंगद जी महाराज कथे, का? मैं रघुवीर दूत दसकंदर। ए दसकंदर, 10 ठन मुड़ी वाला, ध्यान से सुन, मैं राम का दूत हूँ कथे। मैं राम का क्या हूँ? दूत हूँ। ए बात ला जब सुनिस, जो भी आथे राम के यशगान करथे, अपन स्वामी के यश अउ कीर्ति गाथे। रावण अहंकार रे, मोह सकल व्याधिन कर मूला, तिन ते पुनि उपजही बहु सूला। है ना, काम क्रोध मद लोभ सग नाक नरक के पंथ। अहंकार कभी झुके नहीं मैया ना, कभी नहीं झुके। आज अहंकार में पड़ के रावण कथे, अरे ये फिर बंदर गुणगान करे बर शुरू कर दे। अब ये बेंदरा मन ला हो का गे हे? रावण के सामने में आके इस प्रकार से आज बात करथे, एला मजा चखाए बर लागही। तब कथे कि देख रावण, ते कतको क्रोधी हस, कतको बड़ा आदमी होवत, तोर घर के हरस जी ते हा। सही बात हे नहीं? तोर घर के ते मंडल, मोला कुछु नहीं दे सकस, मोर बात ला सुन। मम जानकी तोही रहे मिताई, तव हित कारण आया हूँ भाई। मैं हा तोर हित करे बर आहों, तोर समझाए बर आहों। मैया, 14 झन मन 17 बाण ले रावण ला समझाइस, तेमे एक झन अंगद जी महाराज आहे समझाए बर। अउ काक सेती आहे? कथे कि तोर अउ मोर पिताजी के मित्रता रिहिस रावण, तेकर सेती मैं तोर समझाए बर आहों कथे। है ना? अच्छा, अच्छा, बंदर होके मुझे समझाएगा? कोन कथे? रावण। समझ नहीं आथे। अरे तुच्छ बंदर होके मुझे समझाएगा? मैं कौन हूँ तू नहीं जानता कथे। अउ किहिस का? ये हा उत्तम कुल पुलस कर नाती रामा। उत्तम कुल पुलस्त कर नाती, शिव विरंच पूजे हो भवाती। अरे मैं अच्छा से जानथों रावण, तोला कोन नहीं जाने? अतका झन बइठे ते मन कोनो नहीं जानो का वो रावण ला? जानथो ना? काकर बेटा हे? काकर? विसरवा, है ना? अउ ए ब्राह्मण हरे, अउ महतारी, हाँ, अउ राक्षसी हे, अउ ब्राह्मण अउ राक्षसी के बेटा रावण। अउ कहाँ के? उत्तम कुल पुलस्त कर नाती। कोन हरे? उत्तम कुल पुलस्त कर नाती। पुलस्त ऋषि के नाती अउ उत्तम कुल के वासी, लेकिन का करबे, राक्षस हे। कोने? राक्षस। परिचय देथे, मोला नहीं जानस, मैं रावण हरों, अउ मोर सामने में बइठ के ते अतका बड़े बड़े बात करत हस। तब अंगद जी महाराज कथे, शिव विरंची पूजे हो भगवती, मैं सब जानथों, उत्तम कुल के वासी हरस, लेकिन ते कइसे हस? अधर्मी हस। शिव विरंची, शिव असन गुरु मिले रिहिस, तहू ल ते का करेस? पूजा करवाए बर ते अपन बुलाएस, अतका पन कोनो हो सकथे बता? भगवान शंकर गुरु मिले रिहिस तोला, त गुरु के पूजा करे बर दुनिया जाथे, कइसे बेटी हो? हैं? लेकिन ते का कहस? ते मोर करा आबे पूजा कराए बर, कहले भगवान शंकर ला। अतका पान हे, कोन ह? ए रावण। तब बने हे रावण ह? खराब हे नहीं? त रावण ला मारना चाहिए कि कैसे करना चाहिए? समझाना चाहिए? जल्दी बताओ। समझाय ल घलो लागथे, समझात भर ले समझाबे, अउ नइ समझही तब, अति करही तब, एकाध दू रापट चमकाबे कि नहीं? हाँ, बोल लखन सिया रामचंद्र की जय। आज अंगद जी महाराज ह समझाय बर लगे हे मैया, अउ आगे का होवत हे, आओ एक प्यारे से भजन के बाद में जाने के प्रयास करबो। बोल लखन सिया रामचंद्र की जय। प्रेम से बोलिए राजा रामचंद्र की जय। बोल जय जय श्री राम। बने बने राखे रवे राम, जय जय श्री राम। हाँ, बनेच बने मेल मुलाकात होथे। त रावण के घलो भेंट ह बने बने म होय हे। रावण के दिमाग खराब होय हे तेकर सेती। काबर? माता सीता के हरण करके लान रहे मैया। कोन हा? रावण हा। आज गलती कतको करे रिहिस होही रावण हा, इही गलती का एहसास दिलाथे कोन हा? अंगद जी महाराज कथे, "निप अभिमान मोह बस कीबा, हरि आनेहु सीता जगदम्बा, अब शुभ कहा सुनहु तुम मोरा, सब अपराध छमहि प्रभु तोरा।" ते कतको अभिमानी रहेस, कतको पापी रहेस, अधर्मी रहेस, लेकिन ते हा अभी तक बच जतेस, लेकिन आज ते अतका बड़े अधर्म करेस रावण कि जगदम्बा माता सीता ला हरण करके लाहस। अब ते बिल्कुल नहीं बच सकस, अउ अगर तोला बचना है ना, तब ते का कर, ते हा "प्रनत पाल रघुवंश मनि त्राहि त्राहि अब मोहि, आरत गिरा सुनत प्रभु अभय करोंग तोहि।" कथे कि प्रनत पाल रघुवंश मनि, मैं तो समझाए बर आहों रावण। हाँ, कन्हो जनम के रिश्ता है मोर पिताजी के संग में तोर, तेकर सेती मोर समझाए बर पड़त हे। हाँ, ते जान ले, प्रनत पाल रघुवंश मनि हे, शरणागत अगर हो जाबे ना, तोर कल्याण हो जाही। अभी भी भगवान तोला क्षमा कर सकथे, ते मान जा रावण कथे। लेकिन मैया हो, कहे भी गे हे ना, जे मूर्ख है ना, तेला ते कतको समझा, ओ बिल्कुल समझे नहीं। "फूलहि फरहि न बेत, जदपि सुधा बरसहि जलध, मूरख हृदय न चेत, जव गुरंच मिलहि बिरंचि सम।" अगर ओला ब्रह्मा घलो मिल जही ना गुरु के समान, तब भी ओहा नहीं समझ सके, काबर अतका मूर्ख है। कोन हा? रावण हा। अउ 10 ठन मुड़ी वाला रिहिस होही, सोचो कतका दिमाग रिहिस होही, प्रकांड विद्वान कथे, लेकिन तभो ल देखो। अंगद जी महाराज जब ये बात ला बोलिस, समझाइस, ते भगवान के शरण में चले जा करके अंगद जी महाराज पर भारी क्रोधित हो गे रावण। कथे का, "रे कपिपोत, रे कपिपोत बोलू संभारी, अरे वानर, संभाल के बात कर, जुबान संभाल के बात कर, तू किसके सामने खड़ा है? रावण हूं मैं। रावण के सामने खड़े होकर के ऐसी छोटी छोटी बात करता है, रावण को समझाने की कोशिश करता है, रावण को कहता है कि भगवान के शरण में चले जाओ, मेरे प्रभु के शरण में चले जाओ। मैं कोई ऐसा वैसा लगता हूँ? हाँ, मैं कोई ऐसा वैसा लगता हूँ तुमको?" कोन कथे? रावण कथे। हाँ, देखो मैया, हर वो आदमी, बड़ा इंसान, कोई भी छोटे ल देख के एकदम तिनका के समान समझ लेथे, लेकिन कोनो बहुत ही सुंदर संत ज्ञानी कहे हे, हाँ, कहे कि नहीं कहे? हल्का समझ के कोई चीज ला, तिनका ल अगर ते भूल से फूके के काम करबे ना, अउ ऐसे फूंक मारबे, तोरे आँखी में जाके गिरही, अउ आँखी में जब गिरही त आँख ला ऐसे पीड़ा दिही कि दोनों आँख खराब हो सकथे। सही बात है नहीं? तिनका कभी गे हे नहीं आँखी में उड़ के? अब एक ठन नानचुन तिनका कतका हल्का होथे, जेला ना एकदम तिनका समझथो, है ना, कचरा समझथो, उही ह एक दिन आँख में पड़थे त कतना दर्द अउ तकलीफ से गुजरे बर पड़थे। सही बात है नहीं? तब रावण घलो अइसने समझत हे, एकदम तिनका के समान बंदर। "रे कपिपोत बोलू संभारी, मूढ़ न जाने मोहि सुरारी" कथे। अरे मूर्ख, ते कदे डहन के रिश्ता ल मानथस रे ते? पहली बता, मोर अउ तोर का रिश्ता हे तेमे? आज ते मोला समझाए बर आहस। अउ सीधा सीधा ते ये मोला बता, "कहूँ निज नाम जनक कर भाई, है ना, केहि नाते मानहि मिताई।" अरे ते अपन बाप के नाम ला बता भाई पहली, ते काकर बेटा हरस तेला त बता मोला। महूँ जानों कि वाकई में एकर से कोई मोर रिश्ता हे कि नहीं हे। रावण पूछिस मैया हो कोन ला? अंगद जी महाराज ला। अंगद जी महाराज तो घलो, हाँ, ईंट के जवाब पत्थर से वाला हरे। ते ईंटा हरस त मैं पथरा हरों, ते ईंटा हरस त मैं का हरों? पथरा। हाँ, ते एक ईंटा मारबे त मैं दू ठन पथरा मारूं वाला हिसाब हे, है ना? हाँ, टक्कर चलत हे। अउ वाकई में बराबरी वाला में टक्कर होथे ना मैया, होथे कि नहीं हो? आज जैसे जैसे रावण पूछे वैसने वैसने उत्तर देथे अंगद जी महाराज। अरे ते नहीं जानस मोला, कोन हरों? किहिस का? "अंगद नाम बाली कर बेटा रामा, है ना? अउ तासु कभो भइही हे भेंटा रामा। अंगद नाम बाली कर बेटा रामा, तासु कभो भइही हे भेंटा।" जानता ना, अंगद नाम है मोर पिताजी के। अब थोड़ा आया दिमाग में, जो भूल गया था, याद दिला रहा हूँ। का नाम है अंगद के पिताजी के? बाली। तहु मन जानत हो नहीं बाली? मैं कान के बाली के बारे में बात नहीं करत। हाँ, त ए बाली के बारे में मत सोचो। मैं जेन बाली के बात करत हों, अंगद जी महाराज के पिताजी हरे, अउ वहू कोनो अइसने तइसने नो हरे। वहू अहंकार हरे, राजसी अहंकार रिहिस ओह। कौन सा अहंकार? राजसी अहंकार। अब परिचय देथे, ते अगर कहनू से कम नहीं है, त मैं हूँ कम नहीं हों कथे। मोरो बाप ह रिहिस एक जमाना में कथे, आज भले नहीं है। अब बाली के बेटा मैं हरों अंगद, अउ कथे कि तासु कबहु भई भेंटा, अउ ओकरे सन में तोर कभू भेंट होय होइस तो ही सुरता कर, कब होय रहिस तेल मैं बताऊं तोला। एक घाव ते ओकर सन में लड़े बर गे रहेस, अउ आधा बल ह बाली ऊपर जाथे, वरदान मिले हे, अउ ओकर संग ते नी सकेस, अउ उही बाली ह तोला अपन कांख में दबा के 6 महीना ल पूरा घूमे, घूमे कि नहीं घूमे? अब कुछ जरा याद आया रावण, मैं उसी का बेटा हूँ कथे। कोन हा? अंगद जी महाराज। अब बता, अब कुछ सुरता आइस ना? हाँ, हाँ, रावण कथे, अरे, बड़ा विचित्र बात है। ते वो ओकरे बेटा हरस कथे। अब सुरता आगे, अच्छा, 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 अंगद वचन सुनत सकुचाना, और रहा बाली वानर मैं जाना। अंगद जी महाराज के बात ल सुनकर रावण कथे, अरे, ओकरे बेटा ए रे। हाव, ओ त मोला कांख में दबा के 6 महीना ल घूमे रिहिस हे। सकुचाए बर लग गे रावण हा। अब ओकर बाद कथे, रहा बाली वानर मैं जाना, मैं त मात्र बानरे जानत रहेंव तोला, लेकिन ते बाली के बेटा निकलेस। आज याद आगे। अउ जइसे ही याद आइस, तब एक ठन अउ तीखा सवाल करथे रावण हा। कथे, अरे ठीक है, ठीक है, तू अगर बाली का बेटा है तो उसमें कोई दो मत की बात नहीं, अगर बाली का बेटा है तो बाली को मारने वाले के साथ क्यों है? तोर पिताजी ल मारे हे कोन हा? राम हा। भगवान राम मारे हे कि नहीं मारे हे? बाली ल कोन मारे दाई हो? राम भगवान मारे हे ना, काबर बाली ह अहंकार हरे, अउ ओला मिटाइस भगवान राम ह। तब अंगद जी महाराज ल कथे, अंगद ताहि बाली कर बालक, उपजहु बंस अनल कुल घालक। अरे अंगद, ते उही बाली के बेटा हरस, लेकिन ते ह बांस के भीर हम बांस जागथे कथे, त ते कलंक के रूप में हस। जेन तोर पिताजी ल मारे हे, तेकरे संग में ते घूमत हस, अउ आज ओकरे बारे में आके ते दुनिया भर के मोला कीर्तन सुनात हस, यस अउ कीर्ति यस गान करत हस। तोला शरम नी लागे? आज अंगद जी महाराज ल कथे, तोला लाज नी आय? तोर पिताजी ल जेल मारे हे, तेकर गुणगान मोर करा के करत हस। अंगद जी महाराज ल आज तीखा सवाल करथे रावण हा, अउ ते का हरस? ते हा कुलघालक हरस कह दिस अंगद जी महाराज ला। अइसन बेटा होय से अच्छा है कि बेटा नहीं होतिस, ते ओकर बेटा मत होतेस। सही बात ला बोलत हे, एक हिसाब से सोचा जाए रावण। लेकिन तीखा सवाल प्रहार करत हे। प्रहार जब करिस, त रावण के बात ला सुन करके आज अंगद जी महाराज घलो कथे, अच्छा ठीक है रावण, मैं अच्छा बेटा नहीं बन सके हूँ, कोई दिक्कत नहीं है। मोर बाप ला जेन मारे हे, तेकर संग में मैं जात हूँ, ओकर यश अउ कीर्ति के बखान करत हूँ, काबर वो भगवान हरे, अउ जे भगवान के चरण में चले जाथे, ओकर कभी अहित नी होय। ये मैं जानत हूँ, मोर पिताजी मोला, ओला हाथ ला धरा दे हे भगवान के, ओकरे सेती मैं ओकर रस्ता में जात हूँ। मोला कुल घालक कहे त ते का हरस कथे। तब ये जेन दोहा मोला मिले हे, एमे आज बाबा तुलसीदास जी महाराज कहिस कि हम कुल घालक सत्य कहू, तुम पालक 10 शीश। सुनत हो मैया? ते मोला कुल घालक कहेस, चल बढ़िया हे, ये सही बात हे, मैं मान लेथों, स्वीकार कर लेथों, लेकिन ते कोन से मार कुल के का हरस, पालक हरस, ते का नाम रोशन करे, तोर कुल के बता तो। बड़ा भारी कहत फिरथस, उत्तम कुल पुलस्त कर नाती, ऐ? मैं उत्तम कुल के वासी हरों, पुलस्त के नाती हरों कहिके, ते का काम करे तेला देख। एक नारी असन ला, असहाय स्त्री ला, वो भी जगत के माता सीता के हरण करके ला हस रावण, कम बड़े गुनाह करे हस। अउ अपन आप ला ओकर बाद तेहा ये समझथस कि बहुत अच्छा हूँ। वाकई में मैया हो, आज के जमाना घलो अइसने। हर आदमी वो गलती करथे, लेकिन जब कोई दूसरा गलती करथे, त आदमी ओला टोके बर चले जाथे, ते गलती करत हस कहिके बताए बर चले जाथे। लेकिन जरा अपने ऊपर तो झांक करके देख कि तुमने भी वो गलती किया हुआ है। सही बात है नहीं? लेकिन का करबे, आदमी अपन आप ला नहीं देखे। ए जमाना खराब हो गे भैया, सब के सब हमन दूसरा के ऊपर दोषारोपण करे में लगे रथन। अउ जे दिन में अपन आप ला देख लेबो ना, ओ दिन हमर जीवन सुधर जाही, संवर जाही। लेकिन आज के जमाना पर उपदेश कुशल बहुतेरे हो गे, रावणे बरोबर समझ ले। सही बात हे, ओकरे सेती मैं केहेंव, ओ समय में रामायण काल में 10 मुड़ी वाला रावण रिहिस, जेला मारे बर अउ समझाए बर 14 झन मन 17 बार समझाइस, मारे बर एक झन काफी रिहिस भगवान राम। आज एक ठन मुड़ी वाला रावण घर घर में हे, हर गांव में हे, जेला मारे बर कोन जनी कतका का राम ला आए बर पड़ही। लेकिन अब तो राम घलो नहीं आए दाई, कलयुग हे। सही बात हे नहीं? तब कैसे करहू, ले बताओ, हैं? हमी मन ला मारे बर पड़ही आजकल के रावण मन ला। तब मारहू कि नहीं मारो वो? मार डारहू तुमन हा सहीच में, अतका ताकत। ओहो हो, तेकरे सेती कहिस गा, नारी तू कोमल है, कमजोर नहीं है। नारी तू कोमल है, कमजोर नहीं है, शक्ति का नाम ही नारी है। अरे मैं इस दुनिया की क्या कहूँ, देवता भी तुझसे हारी है, देवता भी तुझसे हारी है, देवता भी तुझसे हारी है, क्योंकि तू नारी है। वजन हे, पावर हे, तेकरे सेती महतारी वंदन इही मन ला मिलत भैया, तुमन ला नहीं मिलत ना। त का, कार्ड म नाम एकरे मन के छपा हे, फलानी श्रीमती, ओकर बाद पति के नाम आहे। राशन कार्ड में आवास आहे, तेम पहली नाम एकरे मन के आहे, घर के मालकिन कोन हे? फलानी बाई, ओकर बाद पति के नाम आहे। सही बात हे नहीं? सब जगह एकदम छा हे भैया, ओकरे सेती जोरदार ताली बजा हे। हाँ, कैसे नहीं बजाही का? अपन बर तो सबो बजाथे। बोल लखन सिया रामचंद्र की जय। आओ एक प्यारा सा भजन, ओकर बाद आगे कथा प्रसंग से जुड़े के प्रयास। बोल लखन सिया रामचंद्र की जय। प्रेम से बोलिए राजा रामचंद्र की जय। भजन गाए नहीं रे, ओ कीर्तन गाए नहीं ना। नर तन पाके काबर के कोरे घड़ी, भजन गाए नहीं रे, कीर्तन गाए नहीं ना। नर तन पाके काबर के कोरे घड़ी, भजन गाए नहीं रे, कीर्तन गाए नहीं ना। नर तन पाके काबर के कोरे घड़ी, भजन गाए नहीं गा। मन म मैल बांधे रहिबे, ओनहा उजराए ना। घालक सत्य तुम, कुल पालक दस शीस। अंधउ बधिर नास कहही, नयन कान तव बीस। सियावर रामचंद्र की जय। आज अंगद जी महाराज ला जब कुल घालक कहिस ना, तब अंगद जी महाराज भी कथे कि हम कुल घालक सत्य तुम, बिल्कुल सत्य कहत हस, ठीक है, मैं मान लेथों कि मैं कुल के घालक हरों। काबर मोर पिताजी ल जेन मारे हे तेकरे शरण में मैं पड़े हूँ, मतलब कुल घालक हरों। कोई अइसने नहीं करे आज के समय में, है ना? लेकिन ते बता, ते कुल के का हरस, पालक हरस, ते का करत हस, तेला पहिली बता। मैं बंदर के जाति हरों ना, है ना? लेकिन ते तो उत्तम कुल के वासी हरस, ते का करत हस? अब अच्छा, एक ठन अउ बात बताई कि तोर 20 ठन आँखी हे, अउ 20 ठन कान हे। हमन तो एक ठन आँखी वाला हरन। कइसे वो मैया? हमन एक ठन आँखी वाला हरन, दू ठन आँखी वाला? हमन हा दू ठन आँखी वाले हरन, अउ ते 20-20 ठन आँखी रिहिस, त तोला नहीं दिखिस होही जी। ते का काम करत हस, ते का करनी करत रहेस ते? अउ कोन ला हरण करके लात हस ते तोला समझ नहीं आत रहिस होही, अब तक नहीं देखे हो बस। काकर पत्नी ला, जगत के माता ल ते हरण करके ला हस ते हा। अच्छा चलो ठीक है, हरण करके लात रहे तोला कतको झन मन समझाइस लाए के बाद में, सबके सब कहत हे कि ते समझ ले रावण, दू ठन कान वाला म रतिस, त सुनतिस अउ गुन डारतिस, ओला का करना है, का नहीं करना है। अउ ते 20-20 ठन कान है, तभो ल काकरो नी सुनेस, काकरो नी समझेस। बता, तब ओकर ले अच्छा तोला कइसे होना चाहिए? अंधरा अउ भैरा कस होना चाहिए। सुने हो नहीं दीदी हो, अंधरा अउ भैरा। अंधरा हा आँखी नहीं है, त बेचारा कहीं देखे सकही का? नहीं देखे सके, त वो देखेच ला नहीं सके, त कहीं बोले ल सकही का? नहीं सके। भैरा हा सुनेच नहीं है, सही बात है नहीं? देखे भर है, त सुनेच नहीं है, त कइसे बोल डारही ले बता? दोनों के एके स्थिति है कि नहीं? अउ रावण ल कथे कि ते पालक हरों कथस, त ते ह सबो करनी ल देखत देखत कट रहेस, अउ सबो यश अउ कीर्ति ल सुनत हस, ये भगवान हरे कहिके, राम ह जनम धर के आहे कहिके सुनत हस, तभो ल ते गुनेस नहीं हस, है कि नहीं? अउ अधरम कट रहेस, ओकरे नारी ला, जेन ए चराचर के स्वामी हरे, अउ जेन ह ये जगत के माता हरे, ओकरे नारी ल ते जानबूझ के, जान सुन के, देख के, परख के ते ह आज चोरा के लाने हस, अउ चोरा के घलो लानतेस त कोनो जिनिस ला लानतेस, कोनो चोर हा, सही बात नहीं दाई? चोर हा आही काकरो घर, त सोना चांदी लेगथे चोरा के, कहीं सामान ला लेगथे, लेकिन ते पर के नारी लान लेबे जी, चोरी करके। कतका बड़े पाप करे हस रावण। अउ ओकर बाद ते मोला कुल घालक कथस, ते कोन सा कुल के पालक हरस? अब बता, इही कल फैसला तुमन करो तो वो फैसला। कुल के पालक हरे का रावण हा? सबसे बड़े कुल के घालक तो रावण हरे। आज अतका इल्जाम लगा दिस अपन, है ना, कुल में कि अइसे होगे कि ओकर बहिनी सूपनखा नाक कान ला घलो कटा डरिस जाके। रावण, है ना, कुविचार के कारण से। अउ उही नाक कान कटाइस, तेकर सेती माता सीता के हरण हो गे रावण के द्वारा। होइस के नहीं होइस? अउ इही कारण से धर्म अउ अधर्म के युद्ध होइस अउ रावण के मरण हो गे। बता, नानचुन बात सरी रात उसनिंदा कथे, इला कथे नहीं, हमरो मन के जीवन में होथे नानचुन बात अउ सरी रात उसनिंदा। त एकरे सेती कहे हे गा, कोनो समझाथे ना, कोनो हा समझाथे सही बात बर, त समझ जाना चाहिए, समय रहते समझ जाना चाहिए आदमी ला। अउ जे नहीं समझे तेकर गति ह रावण बरोबर होथे मैया। अउ सबसे पहली मैं निवेदन करों, दूसरा का समझाथे, का नहीं समझाथे, ओला छोड़ देव। अगर घर के कोनो नारी समझाथे ना, त बिल्कुल ओला मानना चाहिए। 14 झन मन 17 बार समझाहे, तेमे माता मंदोदरी चार बार ले समझाइस, स्वामी, आप मन मत जाव स्वामी, ओ भगवान हरे कथे, है ना, एक छत्र मुकुट में, हाँ, ओ भगवान हरे, आप मन ह मत जाव, ओकर से नहीं सकों लड़े बर, बल्कि ओकर शरण में चले जाव अउ माता सीता ल वापिस कर देव किहिस। अब नारी धर्म ल निभाइस माता मंदोदरी, लेकिन कहाँ मानिस रावण वो, हैं? ओकरे सेती भगवान कथे, नारी सिखावन करसइ न काना, जे नारी के बात ला नी माने ते मरथे किहिस। रामायण काल में कहे बाली नी मानिस, तारा माता बड़ समझाइस चरण ला पकड़ के, मत जा स्वामी, तिही मोर मंदिर हरस, तिही मोर पूजा अउ तिही मोर देवता हरस कहिके। कहाँ मानिस ओ देवता, नी मानिस। हैं? अइसने देवता मन ह मान जथे, वो बड़े देवता हे, अहंकार रूपी देवता हे, नी मानिस। अउ नी मानिस तेकर सेती बाली का होगे, मर गे। रावण ला घलो बार-बार समझाइस माता मंदोदरी, रावण नहीं समझिस, तेकर सेती रावण के घलो का होइस, मौत होइस। अउ आजकल घलो हमू मन ला समझाए लागथे अपन-अपन पति देवता मन ला। काबर? नशा नाश के खान। आजकल रावण बनत देरी नहीं हे, आज घलो रावण हे। पहली चार ठन युग रहय मैया हो, चारों युग में भगवान, देवता, मतलब देवता, असुर अउ मनुष्य मन अलग-अलग जगह में रहय। सतयुग में रिहिस कहाँ? अलग-अलग स्थान में रहय। स्वर्ग लोक में देवता, है ना, असुर लोक में असुर, धरती लोक में मनुष्य। ओकर बाद त्रेता आगे, त्रेता में स्थान बस अलग-अलग होगे, लेकिन लोक अलग नहीं होइस। श्रीलंका में कोन रिहिस? लंका में रावण। अयोध्या में कोन रिहिस? है ना, भगवान आइस नहीं जन्म धर के मानव रूप में, स्थान अलग होगे। ओकर बाद द्वापर में देखो, द्वापर में स्थान भी नहीं, घरे एक होगे, रिश्ता बन गे, एक झन ममा बन गे, एक झन भांचा बन गे, एक झन कृष्ण भगवान अउ एक झन ओकर ममा कंस, एके जगह रहि गे। ले बता। अउ आज कलयुग में एक ठन शरीर में तीनों ठन चीज रथे। हमरे शरीर में काम क्रोध रूपी रावण हे, असुर हे, हमरे शरीर में सद्गुण रूपी देवता हे, अउ हमरे शरीर में मानवी इंसान के इंसानियत घलो हे, दया, क्षमा, सहानुभूति। कतका देर क्रोध आथे ना, ततना देर हमर रावण बन जथन। का करों रे, आज कोन ल मारों, कोन ल पीटों, होथे कि नहीं होय? अउ रावण जब बनथे ना कोनो आदमी हा, वाकई में मैया हो, ना बाप ल देखे, ना माता ल देखे, ना भाई ल देखे, ना कोई ल देखे। आज का करत हे तेला तुमन सब झन देखत हो, मोला बताए के जरूरत नहीं। ये रावण के वृत्ति हे। अउ उही जगह में कभी अइसे भी देखे बर मिलथे, इंसानी वृत्ति, मानवी गुण, कि आदमी ल कन्हू कर चोट लग जथे ना, त भारी दयालुपन घलो आ जथे। ए हरे मानवी वृत्ति। अउ कन्हू करा झगरा होत रथे, त कोनो आदमी समझाए बर घलो चल देथे, ओला कथे दैवत्व के गुण, देवता के गुण। ये तीनों हमरे शरीर में हे, मतलब हमर शरीर में रावण घलो, त रावण ला मारना हे। एक आध घांव मारे हो, रात दिन तो रामलीला होथे हर गांव, दशहरा हर साल, हर साल रावण मारथो। अपन अंदर के रावण ला, काम क्रोध ला मारे हो कभू? नहीं मारे हन, नहीं, ओला नहीं मार सकेन आज तक। लेकिन जे दिन ये चीज मिट जाही ना हमर जीवन से, अंतःकरण से, ते दिन हमला ज्यादा लड़े बर नहीं पड़े आपस में। लेकिन यही नहीं मिटे, है कि नहीं? आज अंगद जी महाराज हा बार-बार समझात हे कि समझ जा ते हा रावण, नहीं तो तोला काल के गति में जाए बर पड़ही। अउ ते मोला कुल के घालक कहेस, त तहू कुल के पालक नहीं अस। ते तो वो अंधरा अउ भैरा से घलो गए बीते हस, जेकर, है ना, ओकर तो आँखी नहीं रहय, कान नहीं रहय, तब वो ह कइसनो करके अपन दिन ला निकाल डारथे, लेकिन तोर तो 20 ठन कान अउ 20 ठन आँखी हे जी, तिहां ले अंधरा अउ भैरा जइसे ते काम करेस, न काकरो सुनेस, न कहीं चीज ला देखे ल जानेस। अउ 10-10 ठन मुड़ी, कतका विवेकवान अउ ज्ञानी रिहिस होही। एक ठन मुड़ी वाला मन कतका विवेकवान हन आज। कंप्यूटर ल के निर्माण कोन करिस? कंप्यूटर ला कोन बनाए हे नोनी हो? जल्दी बताओ। तुमन तो बनाए हो, वो नाम ला काबर खोजत हो? कोई भी इंसान तो बनाए हे, कंप्यूटर ला बनाए हे कि नहीं? मोबाइल ला कोन बनाए हे? तुही मन बनाए हो। घर ला कोन बनात हे? एक से सेक कोनो आदमी तो बनात हे, है ना? तुहीच मन बनात हो। मतलब एक इंसान के पास कतना दिमाग हे, वो सोच के देखो। त रावण कर 10 ठन मुड़ी रहिस होही, कतका दिमाग रहिस हे। अउ दिमाग रहिस तभे तो वो सोन के महल बने रहय, तेला मांग लिस भगवान शंकर ले ना। आजकल हमन मांगे ल सकबो उसनो काकरो चीज ला, अउ हमन ला मिलही? नहीं मिले, है ना? तो आओ, एक प्यारे से भजन के बाद में आगे कथा प्रसंग पर चर्चा करबो। बोल लखन सिया रामचंद्र की जय। प्रेम से बोलिए राजा रामचंद्र की जय। बोलिए शंकर भगवान की जय हो। शंकर भोले भंडारी, तुम जन जन के हितकारी। शंकर भोले भंडारी, ओ, शंकर भोले भंडारी, तुम जन जन के हितकारी। जय हो। भोले भंडारी, तुम महादेव। अउ का नारा हे? अउ हर हर महादेव, अउ घर घर नी कहो तुमन, कथो ना? त एक घांव कहि के सुनाओ ना, हर हर महादेव, श्री शिवाय। हाँ, अइसने बोलत रहे करो, दुए दिन भर चलाहो। हाँ, एक लोटा जल होगे, नी होइस? एक लोटा जल, मन में है छल, तो कहाँ से होगा समस्या का हल? यही दिक्कत हे। अउ जेकर समस्या के हल होय, ते मन बिचारी मन पानी रुकोथे। अउ जेकर समस्या के हल नी होय, ते मन कदे कर रिकोय बर जाही, ओमन 12 बजे ले देखत हे। हाँ, ले ना, आज तो रिको डरे हों, आज के पूर गे हे, काली अउ रिको दूहूँ कहात हे। सही बात हे नी? ओ दो दिन हर चीज चलथे, प्रचलन। तब मैं कथों, आदमी के मनोकामना पूरा नी होय, तहन आदमी भगवानो ल बदल दिही गा। ले बताओ, अइसने हो गे हे, लेकिन दीदी, हो गे। हाँ, कोनो कहि दिही ना, एदे कर नरिहर चढ़ाबे तहन सब काम पूरा हो जाथे कथे, अइसे कहि के नी, तहन हर आदमी उहीच कर नरिहर चढ़ाय ल चल दिही। तहन एक आध दिन जइसे हो गे, दू चार झन आदमी, तहन कइसे कही, मोर पूरा होइस वो इच्छा हे। भगवान ल तुमन ह अइसे तौलो मत, भगवान सदा दिन हे, है ना, ब्रह्म हे, ईश्वर हे, ओला तौले के जरूरत नहीं हे, ओ सबके मनोकामना पूरा करथे। लेकिन ओकर बर ओ पहिली लिख दे हे, निश्छल जन सो मोहि पावा, मोहे कपट छल छिद्र ना भावा। भगवान के भक्ति अइसे करो कि जीवन में, है ना, दर्शन रूपी भक्ति हो जाए, तब परमात्मा राम मिलथे, भगवान मिलथे मैया हो। अउ अगर प्रदर्शन रूपी भक्ति होही ना, तब भगवान भूल के नहीं मिल सके हमन ला। तब पाना है, तब दर्शन करो। आज अंगद जी महाराज हा रावण ला बार-बार समझात हे अउ समझा करके निवेदन करथे कि ते बिल्कुल समझ जा रावण, अभी भी वक्त है। जतका झन नी समझे, ततका झन गे हे। कहाँ? परलोक, है ना? अब मैं तोला समझात हूँ, शिव विरंचि सुर मुनि समुदायी, चाहत जासु चरण सेवकाई, अउ तात दूत होई हम कुल बोरा, असहु मति उर बिहर न तोरा। तोला भले लागत हे कि मैं कुल के घाला हरों करके, काबर ते खुद अहंकार में अतना चूर्ण हस कि तोला पता नहीं है कि ते का हरस। पहिली अपन आप ला देख, पहिली अपन आप ला सुधार। लेकिन मैं कोई कुल के घालक नहीं हों। मैं हा, मोर पिताजी कहिस, है ना, भगवान ला, अउ भगवान ला कहे के बाद में ओकर हाथ ला मोला धरा हे, मैं उही रास्ता में रेंगत हूँ, ओकरे आशीर्वाद हरे, एमे मोर कोई गुनाह नहीं। बाली कहिस नहीं भगवान ला, भगवान, अब तो मैं जात हों ए संसार ले, लेकिन आप मन ह मोर पुत्र परिवार के का करहू, रक्षा करहू, एकर हाथ ला धर लेव कहिके धरा हे। उही हाथ ला धरे हों, अउ उही बात ला मान के, मोर पिता के बात ला मान के मैं सेवा करत हों, सेवकाई करत हों, एमे कोई अनहित नहीं है, एमे कोई गलत बात नहीं है, अउ ते मोला कुल के घालक कथस। बता, सेवा करना कोई पाप है? सेवा करना नहीं है ना? त इही बात ला आज कोन हा, अंगद जी महाराज हा रावण के बीच में रखे हे, अउ कथे कि सुनी कठोर बानी कपि केरी, कहत दसानन नयन तरेरी। जइसे ही ये बात ला सुनथे रावण हा, अभी भी गुस्सा हे, खरस में नहीं हूँ। आज प्रमाण देथे, वाकई में दू झन दूत आए रहिस मैया हो, दोनों दूत ह भगवान के प्रमाण दिस, शब्द रखिस, साक्ष्य रखिस, अउ प्रमाण दे के बात करे हे। सबके सब भगवान के यश अउ कीर्ति ला गाए हे। आज रावण ये बात ला सुन करके पुनः अंगद जी महाराज के ऊपर कठोर बानी कथे, खल तव कठिन बचन सब सहेहु, नीति धर्म मैं जानत अहेहु। कथे, अरे मूर्ख, मैं सब बात ला जानत हों, लेकिन मैं राजा हरों, राजा रावण, ओकरे सेती नीति अउ धर्म के पालन करत हों, नहीं तो तोला अभी मार देतेंव, कथे रावण। हाँ, अभी तोला मैं अपन खड़ग से मार देतेंव, कथे। रावण के बात ला सुनथे, अरे वाह, ते हा रावण धर्म अउ नीति के बात करथस, हैं? ते धर्म अउ नीति के बात करथस, ते खुदे अधर्म के काम करे हस, अउ धर्म अउ नीति मोला सिखाथस। अउ वाकई में मैया हो, आजकल तको अइसने स्थिति हे। हर आदमी हा दूसरा ला धर्म के उपदेश देथे, ऐसे करना चाहिए, वैसे करना चाहिए, लेकिन आदमी खुदे नहीं करे वो चीज ला। सही बात हरे कि नहीं? इही बात ला तो आज समाज के बीच में रखे के काम करत हे रामचरित मानस के माध्यम से। हर एक शब्द हा, हर एक छंद, हर एक चौपाई, हर एक दोहा हा आज हमर जीवन जिए के सूत्र हे मैया। हमर जीवन जिए के सूत्र हे। आज नीति अउ धर्म के जब बात करिस, अंगद जी महाराज ओकर बात ल देख करके कथे, "कह कपि धर्मशीलता तोरी, हमहु सुनी कृत पर त्रिय चोरी।" अरे हम तोर धर्म अउ शीलता ला जानत हन रावण, ते का करे हस, का धर्म करे तेला? हाँ, काकरो स्त्री ला हर करके लाना, ये कोनो धर्म के बात नहीं है। बता, अगर ते धर्म करे हस ता, है ना? काकरो स्त्री ला हर के लाना धर्म के काम नहीं है, ते धर्म करे हों करके बोलत हस, ते तो सबसे बड़े गुनाहगार हरस। ए बात ला आज जब रावण किहिस मैं धर्म के परिचायक हरों करके, त अंगद जी महाराज हा आज ओला चेतावनी देत हे, सबसे बड़े अधर्मी ते हस रावण, जेन धर्म के बात करत हस। अउ सबसे पहली ते बता, अतका बड़ राजा हरस, अउ अतका बड़ राजा होए के बाद में जेन ला कहत लागे लंका नगरी के, है ना, राजा रावण, वो हा आज कोनो नारी के हरण करे हे, कतना शर्मिंदगी के बात हरे। अउ ते धर्म ला आज मोला सिखाथस, बता। अंगद जी महाराज ललकारत हे, चुनौती देत हे। हाँ, ते छोटे मोटे गलती करे रहतेस, है ना? आदमी हा, हमन मानव जाति मन छोटे मोटे गलती करथन, जाके भगवान कर निवेदन करथन, "भगवान, आज मोर से अइसने गलती हो गे, मोला माफी दे दू भगवान।" अब भगवान माफ नहीं करही कथो, भगवान क्षमा करने वाला है, कृपा निधान दयालु हरे, कृपा के सागर, बिल्कुल क्षमा कर देथे मैया। लेकिन अइसन अधर्म करे के बाद में हम कबो रोज उसने गलती करबो अउ रोज हमला माफी मिल जाए, तब मिल जाही का? नहीं मिले, नहीं। नहीं त इसने करके देखो ना, पहली के सियान मन ला पूछ ले दीदी, कतका मार खाए तेला ना वो। हाँ, भारी मार खाए, मार खाए के बाद में भी आज वो घर ले नहीं निकलिस बिचारी मन। ओ मन असली पतिव्रता धर्म निभाइस मैया हो। हाँ, कतको कमा का रहय, तभो घर में अउ कमाए, अउ ओकर बाद दंदरत ले मार ल घलो खाए। खाव नहीं वो? खाए ते मन जानही, तुमन काला जानहू। हाँ, सियान मन ला पूछो नहीं ते, सही कहाथ। अउ आजकल कोनो हाथ ला घलो उठा दिही नहीं, इसने मारे बर झगरा होत रही ता, तब वो हा सामने वाली कही, "मोल मारबे, मोल मारबे, ले मार के देखा," कथे, अउ उकसाथे। अच्छा, उकसाही, अउ ओकर बाद कोनो एक आध कनी मारहूं कहिके तइसे घलो कर दिही नी, मोल मारिस आज, अब मैं 1 मिनट नहीं रहंव ए घर ले, चलो मैं छोड़ के जाहूं कहिके तुरंत निकल जाही आजकल, सही बात है नहीं? लेकिन वो समय जमाना रहय, जे समय आदमी हा अपन मान मर्यादा के खातिर में वो घर ले जेन बेटी ला कहे रहय, शिक्षा दे रहय कि बेटी ते ये घर ले जात हस ना, आज बहुना बन के, सगा बन के जात हस बिदा होके, त ते सुरता राखे रहिबे बेटी, ओ घर ले ते हा जियत मत निकलबे कहे रहय ना दाई। ए बात ला ओमन हा गांठ बांध के राखे रहय। अउ आजकल तो हमन मोबाइल में पगला गे हन दाई, का करबे। एक कनी कहीं होइस तहां सब बात ला कामे बताथन, फोन लगा के बताथन नहीं। हाँ, अउ उही आज का बन गे हे, मूल जड़ बन गे हे, जेकर कारण से कई झन घर के बेटी मन के घलो बर्बादी होत हे। यहू बात हेबे। काबर नान नान बात ल बताबे तब वो तो होहीच ना दिक्कत। दाई ददा ए कइसे दुख नहीं लागे? लागही नहीं वो? त मोर बेटी दुख में हे कहिके। त ओकरे सेती कभी कभी ये सब चीज ला समय के ऊपर छोड़ देना चाहिए। जो होत हे वो होत हे। जेहि विधि राखे राम तेहि विधि रहिए, अउ सीताराम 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 कहिए। अइसने रहो ना, तब जाके हमर मन के जीवन अच्छा हो सकथे। अन्यथा हमरो मन के जीवन हा रावण ला जइसे बार बार समझात हे अउ नहीं समझत हे, वइसने हमरो मन के जीवन हो जाही, है ना? आज अंगद जी महाराज कथे, अरे ते मोला समझाए बर आहस रावण, लेकिन मैं तोला समझात हों, ये बात ल ते बिल्कुल समझ ले अउ मान ले अउ जान ले। अब मोर बात ला अगर ते आज समझ जबे ना, त काली तोर गति बन सकथे। सुनत हो मैया? हाँ, माता सती सबो झन जानत हो। माता सती ला, है ना, लाग ना उर उपदेश, जदप कहे बार बाहु, है ना। आज भगवान शंकर बार बार समझाइस मैया कि सती, ते गलती मत कर, परीक्षा ले बर मत जा वो, वो भगवान हरे कहिके बार बार समझाइस। लेकिन माता सती समझिस का? नी समझिस, अउ नहीं समझिस, अउ चल दिस, अउ काकर रूप बना लिस? माता सीता के रूप बना लिस। अउ जब माता सीता के रूप बना के परीक्षा ले बर गिस, भगवान जान रिस, अउ भगवान जान रिस ना, त संकोच में पड़ गे माता सती हा, अउ ओकर त्याग कर दिस भगवान। जब त्याग कर दिस, त माता सती प्रजापति दक्ष के यज्ञ में जाके भंग भंग ले का हो गे? बर गे। बरिस कि नहीं बरिस? अपन देह के त्याग करिस, पति के बात ला नहीं मानिस, समझाइस ते नहीं मानिस, तेकर सेती। एकरे सेती कथे, चाहे पति रहय, चाहे पत्नी रहय, एक दूसरा ला समझात हे ना, तब ओला बिल्कुल मानना चाहिए, तब जाके काम हा बनथे, अइसे किहिस। तो आओ, एक प्यारा से भजन के बाद में आगे कथा प्रसंग से जुड़े के प्रयास करबो। बोल लखन सिया रामचंद्र की जय। प्रेम से बोलिए राजा रामचंद्र की जय। बोली हनुमंत।